प्रशासकीय अधिकृत महागढ़ीमाई नगरपालिका। गढ़ीमाई के विशेषता जितना भी कहल जाए कम हुई कि हमनी के हिंदू सबके आस्था विश्वास से जुड़ल एगो शक्तिपीठ बानी, जहाँ हरेक 5 वर्ष में बहुत विशाल मेला लागेला। विशेष करके एशिया महादेश के ही सबसे ज़्यादा बलि देवे वाला मंदिर के रूप में देखल जाला इनका के। आज के हमनी के जो शोभा यात्रा निकलता कि हमनी के एगो सांस्कृतिक कार्यक्रम हो। हरेक 5 वर्ष में जो लागे वाला मेला बा, ये मेला लागे वाला साल में दशई के प्रथम दिन घटस्थापन के दिन में ये शोभा यात्रा निकलेला। आज भी शोभा यात्रा निकलल बा, जेमे अपने देख सकतानी आम जन समुदाय अपन इच्छा से हर्षोल्लास के साथ में एमे सहभागी भेल बानी। सब केहू के आस्था विश्वास जुड़ल बा एमे। माता के दरबार में जे भी आदमी अपन मनोकामना लेके आवेला, ये अवश्य पूरा होला कह के आम जन समुदाय में एगो प्रबल विश्वास के रूप में रहल बा। धन्यवाद। हम भैयाराम यादव नेपाली कांग्रेस जिला के जिला सचिव छे। और महागढ़ीमाई नगरपालिका के प्रमुख सलाहकार के रूप में हम काम करी छी। और गढ़ीमाई के अगर बात कहल जाए तो हमनी के हिंदू धर्म में सनातन में देवी देवता जे लेखा हमनी महिला पुरुष छी। देवी देवता लोग में 2 किस्म के है, पुरुष लोग और महिला लोग। तो वही हिसाब से जे देवी के रूप में हमनी पूजा करे छी महागढ़ीमाई में जे अवस्थित छथिन, ई हमनी के गढ़ीमाई मंदिर, गढ़ीमाई माता, हिनका प्रति 3-4 किस्म के लोग श्रद्धा रखे छे। जे सबसे पीड़ा में है वो लोग श्रद्धा रखे छे, भाकल करे छे, हिनकर पूजा करे छे अपना पीड़ा से मुक्ति के लिए। जे खुशी हो जाए छे उहो लोग कथी करे छे कि अपन खुशी के व्यक्त करे के लेल कि हम माता से ई आशीर्वाद मांगले रही आ माता के आशीर्वाद से हमरा ई चीज़ पूरा भेल कह के वो हिसाब से भी श्रद्धा अपना मन में लागल आकांक्षा जे आशा राख के माता के दर्शन करे अवैले आवले लोग, वो लोग के जब आशा पूरा हुई तो माता के 5 वर्ष में एक बेर दर्शन करे। इंडिया नेपाल आज देखल जाए तो ई गढ़ीमाई के जौन मंदिर बा, ई गढ़ीमाई के माता के कृपा एतेक फैलल बा कि एक इनका 5 वर्ष में भेटी चढ़ावे के लेल, भाकल पूरा करे के लेल, भाकल जे पूरा हो गए है वो अपन चढ़ावन चढ़ावे के लेल सारा लोग एलंग महागढ़ीमाई नगर पालिका में आवेला प्रयास करल है। आ इनकर भी कथा 2 किस्म के कथा बा। अगर हमनी के एगो इनकर नामे बा गढ़ी माई, तो गढ़ी माई के मतलब हमनी के एकर कथा कथी सुन ले बानी कि गढ़ी
यहाँ मकवानपुर गढ़ी जवन रहे वहाँ से हिनकर त्रिशूल जे बा यहाँ के चौधरी पुजारी ये मंदिर के पुजारी सदियों से चौधरी लोग बा एगो चौधरी जी माता के त्रिशूल ले के पूजा कैल शुरू कैले बड़न कह के एक किस्म के कथा बा। दोसर का किस्म के कथा बा कि यहाँ सिमरौनगढ़ जौन आज नेपाल के इतिहास में भी बा संसार के इतिहास में बा उस सिमरौनगढ़ में माता काली के जौन वहाँ के राजा जे रहे वहाँ दर्शन देला के बाद राज्य ध्वस्त भेल उनकर कंगन निकलला के चलते हुनकर बहिन के रूप में भी हिनका के मानल जाले। ऐसे अभी महागढ़ी माई नगर पालिका एकर वास्तविक सत्य तथ्य आ हिनका महिमा के खोज और अनुसंधान करे के लेल अपन प्रक्रिया चाल रहल बा। बहुत ही जल्दी महागढ़ी माई नगर पालिका हिनकर महिमा हिनकर कथा हिनकर वास्तविकता का बा उ चीज़ महागढ़ी माई नगर पालिका बहुत जल्दी अपन आधिकारिक रूप से यहाँ स्थानीय सरकार के हिसाब से अपन एगो पब्लिकेशन करे वाला बा। जौन हमनी के आदरणीय मेयर उपेंद्र यादव जी से हमनी के यहाँ के पालिका से सलाह होके सब लोग सलाह करके एक चीज़ पर जुटल बा लोग। लेकिन समग्र में बुझल जाए तो ये एगो आस्था के केंद्र बाड़ीन माता गढ़ी माई भरोसा के केंद्र बाड़ीन। आज जे लोग अपन सच्चा दिल से आज तक ले यहाँ मन्नत मंगले बा उ मन्नत उनकर पूरा भेल बा। जौना के चलते आज एशिया में भी देखल जाई तो हेतना भाकल चढ़े वाला हेतना बलि चढ़े वाला संसार में कोनो ऐसन एक दिन में उतना बलि चढ़ जाए 5 किस्म के जानवर के बलि यहाँ चढ़ेला ऐसन मेला रहुआ संसार में कहीं ना देखम। आ एके गो ओकर कारण कथी है कि माता के शक्ति माता के महिमा माता के आशीर्वाद जेकरा जेकरा पर पड़ल बा उ माता के कृपा से खुशी भेल बा अपना पीड़ा से मुक्ति मिलल बा। ऐसे ए माता के महिमा आज संसार में फैलल बा। नमस्कार, म मेघा शाही, मेरो घर चाहिँ जितपुर सिमरा उपमहानगरपालिका वडा नम्बर 21 हो। म चाहिँ अहिले नेपाली काङ्ग्रेसमा आबद्ध छु। आज गढीमाई माताको शोभायात्रा निक्लिँदैछ। यो शोभायात्रा चाहिँ यो हाम्रो पञ्चवर्षीय जुन मेला लाग्छ त्यसको उपलक्ष्यमा आज यो शोभायात्रा निक्लिँदैछ। यो गढीमाई माता पहिला त एसियामा भन्थ्यो, अहिले त मलाई लाग्छ विश्वमै पहिलो सबैभन्दा बढी आस्था राखिएको बलिको लागि बलि गर्ने भनौँ न सबैभन्दा बढी बलि चढ्ने माता चाहिँ गढीमाईलाई हामीले मान्ने गरेका छौँ। हाम्रो आस्थाले गढी मातामा चाहिँ हामी बलि दिएर मातालाई रिजाउने गर्छौँ। यसको एउटा पुरानो एउटा कथा पनि छ जुन हामीले धेरै पहिला सुनेको थियौँ। सानो हुँदाखेरि हामीले सुन्थ्यौँ कि यहाँभन्दा अलि पर सिमरौनगढमा कङ्काली माई हुनुहुन्छ जो चाहिँ शाकाहारी माई, उनले चाहिँ बलि नखाने बलि नलिने माता हुनुहुन्छ। एक दिन त्यहाँ पुजारीलाई चाहिँ सपनामा आयो कि मलाई बलि चाहियो, अनि बलि होइन सपनामा होइन मातासँग उहाँको पुजारीको चाहिँ साक्षात गफ हुँदाखेरि चाहिँ मलाई बलि चाहियो मलाई बलि चाहिन्छ म बलि खान्छु भन्दाखेरि पुजारी चाहिँ आफै शाकाहारी हुनुहुन्थ्यो। अनि उहाँले के भन्नुभयो भने तिमी म त दिन्न, म त शाकाहारी हुँ, म त तिमीलाई बलि दिन्न, तिमीलाई खाने इच्छा छ भने त्यहाँ गढीमा जाऊ, त्यहाँ तिमीलाई चाहिँ बलि पाउँछ, त्यहाँ तिमीले खान सक्छौ भनेर त्यहाँ पुजारीले भन्नुभएपछि माता चाहिँ यहाँ आएर बलिको लागि नै माताले चाहिँ यहाँ आउनुभएको र यहाँ विशेष गरी धेरैभन्दा धेरै आस्था चाहिँ बलिको लागि नै यो आस्थावान ठाउँ हो। र यहाँ बलिलाई चाहिँ बढी अब भन्नलाई सुन्नलाई प्राथमिकता चाहिँ बलिलाई दियो। हिन्दू धर्मलाई एउटा तोडमोड गरेर हरेक हिसाबले चाहिँ बलि भयो, बलि गर्नुहुन्न भन्ने जुन एउटा हुइम भनौँ जे भनौँ त्यो कुरा चाहिँ कस्तो हो भने जुन माताले चाहिँ आफैले नै बलि चाहियो भनेर जुन यो स्थापना यहाँनिर आउनुभएको नै माता यहाँ आउनुभएको नै बलिको लागि आइसक्नु भएपछि यहाँ हरेक व्यक्तिहरूले एउटा आस्थाले आउने हो। बलि दिएपछि पुरा हुने होइन कि सबैजनाले एउटा आस्था लिएर आफ्नो महत्त्वाकांक्षाहरू आफ्ना इच्छाहरूलाई पुरा गर्नको लागि यो देशबाट मात्र होइन विदेश इन्डियाबाट टाढा टाढाबाट आउने गर्नुभएको हामीले देखि नै रहेको छौँ। यो यति धेरै भिड यति धेरै आस्था भएको होइन, यो माताले नै साक्षात माताले नै यहाँ आफ्नो स्वरूप देखाएर उहाँको भक्तजनहरूको इच्छाहरूलाई जुन परिपूर्ति गर्नुभयो भनौँ त्यो हिसाबले नै यो आस्था चाहिँ माताप्रति धेरै आस्था भएको जस्तो मलाई लाग्छ। आज चाहिँ शोभायात्रा निक्लिँदैछ। यो चाहिँ अब यो गढीमाईको जुन यो शोभायात्रा पहिलो दिन गढ स्थापनाको पहिलो दिन उद्घाटन र यो शोभायात्रा जुन निक्लिरहेको छ आज यो गढीमाई नगर भनौँ बाराको
सदरमुकाम हुँदै अहिले जुन निक्लिँदैछ यो चाहिँ आजको भनौँ न पहिलो यो गढीमाईको पञ्चवर्षीय मेलाको पहिलो उद्घाटन सत्रको अब पहिलो कार्यक्रम चाहिँ शोभायात्राबाट निक्लिरहेको छ। यहाँ पनि यो नेपालबाट मात्रै मैले देखिरहेको छैन, यहाँ भक्तजनहरू इन्डियादेखि आउनुभएको छ। यो अहिले यो निस्किनेवाला छ होइन, यो तामझामका साथ माताको पूजाको लागि, मातालाई रिझाउनको लागि, माताको इच्छाको लागि यो जुन भइरहेको छ यो तपाईँहरूले पनि देखिरहनु भएको छ। यो अहिले सायद यो मिडियाबाट लाइभ पनि गइरहेको छ जस्तो लाग्छ मलाई, देखिरहनु भएको छ। यो चाहिँ आजको शोभायात्रा चाहिँ यो पुरै नगर, यो गढीमाईको जुन एउटा एरिया जुन बाँधिएको छ यो पुरै एरिया सहित कलैया हुँदै फेरि अहिले यो फेरि फर्केर यहाँ आउने कार्यक्रम रहेको छ। मंदिर को यही हो नाम भेल जहीर अंसारी, वार्ड नंबर 8, टोल बेतौना, भूपुवाड़ा अध्यक्ष, अभी हाल में नेपाली कांग्रेस के वड़ा सभापति। ई गढ़ी माई जवन माई बाड़ीनु ई गढ़ी माई के मंदिर के लंग गढ़ी माई मेला 5 बरस में लागल है। आई 5 बरस के मेला में पूरा हिंदू समस्त या मुसलमान सब लोग एमे बहुत सहभागी होकर ई मेला लगावल है। आई मेला में हर आदमी के मनोकामना पूरा होखले। ई एगो माता ऐसन बाड़ीन कि जे श्रद्धालु भक्तजन लोग इनकरा पर आस्था करके आवल है, उनकर आस्था व्यवस्था के पूरा करलिन। ओसे हर मानव जाति में इनकर कहे के मतलब बहुत बड़ा कहे के मतलब इनकरा पर मानव जाति के विश्वास बा। विश्वास के चलते लोग ई मानू कि 2-4 देश के लोग में आवल है 5 बरस पर मेला लगावे। ई मेला में बहुत अच्छा से यहाँ के व्यवस्थापन होकल है। ई मेला के चलते यहाँ के ओरी परी के जनता लोग में भी बहुत एक आपस में मिलत और मोहब्बत के साथ यहाँ मेला लगावल जाले। यहाँ ई नहीं है कि यहाँ खाली हिंदू समुदाय के मेला ना है, यहाँ मुस्लिम समुदाय के भी मेला है। मुस्लिम लोग के भी घर घर में बहुत दूर दूर से भक्तजन लोग आवले, रिश्तेदार लोग आवले, पहुना लोग आवले। यहाँ तक कि 2 महीना 4 महीना के राशन हर आदमी हर घर में व्यवस्था करके रखल जाले। ई माता के मेला के लेल, ई चीज़ के लेल हर भाई में ई एगो हम अपना नगर पालिका के तरफ से अपने लोगनी के मीडिया के मार्फत हर आदमी के एगो हम निम्तो देतानी कि एगो मुस्लिम होके ई निम्तो के अपने लोग स्वीकार कल जाई। आई मेला में आके सहभागी होके अपन मनोकामना पूरा करावल जाई। आई मेला के शोभा बढ़ावल जाई। इतने कहते हुए हम अपन 2 शब्द इतने ही विश्राम ले तरी। जय गढ़ी माई। जय उनका नहीं आप Jai Mata Di!
मंदिर से हमें गिराम नहीं है वाला से काम नहीं हो साइकिल से काम दाजू को वीडियो कैमरा डाल फोटो ले लो यार हां भाई घोड़ा बना बैठा बा हैं अपने चरबा खाली घोड़े वाला में चढ़ा लगे घोड़ा जाओ के तनो दाम हो
खिड़की में ताके लिसा ये सारा बदमाश होके लिसा हमने के छिछिया में हरदम नजर लगा देवे लिसा तो ये सखी अब की बार ओकनी के चारा ना चढ़ी अब की बार तो हिक भर गरिया
DJ Sachin Raksol.
जगदम्ब परिषद
चार पुस्ता पहले वो जो सब है बहुत दिन पुराना मंदिरवा बनल है मुखिया दिले नमस्कार, हमार नाम मनोज प्रसाद यादव, घर महागौरीमाई नगर पालिका वार्ड नंबर 2 के हम यहाँ के बासिंदा। ये हमनी के जौन विश्व प्रसिद्ध गौरीमाई मंदिर के आज 5 वर्षीय मेला के शोभा यात्रा के लेके हमनी के बहुत सभ्य भव्य से भेल। एला बहुत बढ़िया बात बा और सभी 5 वर्ष के बाद में मेला लागी, ऐसे बहुत बढ़िया मेला लागे वाला बा। हमनी के महागौरीमाई नगर पालिका के नगर प्रमुख उपेंद्र प्रसाद यादव जी के अध्यक्षता में ये मेला लाग रहा बा। एकरा लेल कोनो ऐसा किस्म के हाला दंगा कुछ भी नहीं खे, एला हमरा बहुत खुशी के बात बा। और कुछ हमर नाम भेल सुनीता कुशवाहा, हमर घर पड़ल महागढ़ीमाई नगर पालिका। गढ़ीमाई के मेला में ई जल यात्रा में हमनी देखे आई रही है। माई के एथी में जैसे कि भारी जल यात्रा भेल ख उगे सब देखे हमनी के ई जल यात्रा में आई रही है। तो माई के महिमा अगमपार बा, दूर दूर से लोग मेला देखे आवेला। माई के बहुत लोग नाम सुन के बहुत दूर दूर से आवेला लोग मेला देखे। माई बहुत लोग के भलाई करेली। तो ये हमर कहनाम बा कि सब केहू आई मेला में, मेला देखी, भलाई माई तो करबे करेली। मन के मन कामना माई जे कहम से पूरा करेली। माई अगम पार बड़ी, माई के जे कहम से पूरा करिहन। हमर नाम शंभू प्रसाद चौधरी, यहाँ के गढ़ी माता के मुख्य पुजारी। हम ये कहे के चाहतानी कि माता बहुत दयालु बारीन। दूर दूर से भक्त लोग जोन आवेला वो बहुत आशा लेके आवेला, उनकर आशा पूरा हो जाला। तो अपन जोन माता में आपन करने के लिए आत्मा में जोन भखेला वो ले आके देवेला। हमनी कोई पुजारी ना कह सकले कि पड़े वाला खसी द बोका द, ये सब हमनी ना कह सकिले। वो लोग अपने मन के इच्छा से वो लोग अपने करने के लिए ले आवलन। ये तो बहुत पुराना इतिहास बा। हमनी के अभी 8वां पुस्तान में अभी हमनी के बानी, 7वां पुस्तान करने के लिए बीत गलन। हमनी के जरिए से करने के लिए सेवा टहल करते आ रहल बड़ी माता के। हमनी के करने के लिए बहुत इससे फ़ायदा बा। बहुत दूर दूर से आदमी आवेला, इंडिया से आवेला, कोई करने के लिए विदेश से आवेला, बहुत दूर दूर से लोग आवेला यहाँ दर्शन करे, बहुत माता के दर्शन करे, बहुत दूर दूर से लोग आवेला। अब कोई कोई करने के लिए मानत मांगेला कि हम करने के लिए हमार शरीर निमन हुई, हमरा करने के लिए नौकरी लागी, कोई कहेला कि हमरा करने के लिए लड़का लड़की हुई, संतान हुई, तो हम कोई चढ़ावन चढ़ाएम अथवा करने के लिए पूजा कराएम। ये सब अपन मन में रख के वो अपन करने के लिए माता के चरण में आके ढोकलन आ उनकर माता अवश्य पूरा करलन। वो हिसाब से वो अपन जोन भकल कहले रहलन वो भकल ले आके पूरा करलन। यहाँ महागढ़ीमाई नगर पालिका के प्रमुख उपेंद्र यादव जी बहुत भव्य मेला ये साल में लगावे तरन। यहाँ बहुत करने के लिए सर सफाई, यहाँ मार्बल टार सब लगा दिलन। सबसे पहले नमस्कार, हम दिनेश प्रसाद यादव, हमार घर महागढ़ीमाई नगर पालिका वार्ड नंबर 2 और पेशा से हम शिक्षक बानी। और बात गढ़ीमाई के
बारे में बात गढ़ी माई एगो बहुत ही एगो महिमा अपरंपार के मंदिर के नाम बा। ये माता हमनी के विश्व में प्रसिद्ध बलि चढ़े के मेला से बाड़ी आ एशिया में सबसे ज़्यादा मतलब भक्तजन आए वाला मेला ये गढ़ी माई मेला है। आई मंदिर के बहुत बड़ा इतिहास बा। उनके भगवान चौधरी रहलन, उनका द्वारा जेल में रहलन, उलन से गढ़ी माई उनका साक्षात दर्शन देली और उलन से गढ़ी माई के कहलन कि हम मतलब गढ़ी माई भी कहली कि हमरा के लिए चल तोरा गाँव में मतलब हम रहे के चाहतनी। वो तहाँ एगो पावन भूमि बनी, वहाँ सब लोग आई, सब लोग के कल्याण होई, जितना दुखिया बा ओकर कल्याण होई। भगवान चौधरी भी ओके एक्सेप्ट करलन। आज वही गढ़ी माई अब लगभग अब पूर्ण रूप से सब लोग में ज्ञात बा कि बहुत ही बड़ा ये मेला बा। अब बहुत ही ज़्यादा तहाँ भक्तजन के भीड़ होकेला, 5-5 साल पर मेला लागेला। ई जब से महागढ़ी में नगर पालिका बनल तो यहाँ के नगर प्रमुख उपेंद्र प्रसाद यादव जी यहाँ बहुत ज़्यादा काम कैलन। पहले ही सब बड़ी अथी रहे, अपने के दुकान से सब हटैलन। ओकरा बाद में सब जौन भी गढ़ी माई लंग आए वाला रास्ता सब बा उस सब के पिच बना दिलन। आ जौन कथी कहले कि मेन हुलाकी राजमार्ग बा कलिया से प्रवेश करे वाला वेट बाटे, उस सब में गाछ वृक्ष लगलन। यहाँ मठ मंदिर से जितना भी 7 बहन उन्हीं गढ़ी माई बाड़ी उस सब मंदिर के बढ़िया से और पूर्वाधार के विकास करा के आज ही गढ़ी माई क्षेत्र जब ढुकल जाले तब बुझाले पहले से बहुत ज़्यादा विकास बा। तो हर दिशा से गढ़ी माई के हमनी के धार्मिक ऐतिहासिक दृष्टिकोण से बहुत बड़का नाम बा। शोभा यात्रा ये हमनी के एगो धार्मिक रूप से एगो हमनी के मेला से पहले ये मेला आगमन हुई तक कह के एगो संदेश देवेला। ये पूरा भक्तजन जौन भी गढ़ी माई प्रति आस्था रखले बा लोग उस सब लोग के लेके यहाँ के स्थानीय प्रमुख लगाए सबको लेके निकालल जाला। आई शोभा यात्रा से हमके ये संदेश होला कि मेला के आगमन भेल बा आ हमनी के गढ़ी माई के महिमा साँचों के अपरंपार बा कह के हमनी दिखाई नहीं सा। आ लगभग हर साल से ज़्यादा ये साल शोभा यात्रा में बहुत भीड़ लग। अभी हमनी शोभा यात्रा से ही आ रहा बनी। गाँव पालिका वार्ड नंबर 6 बासी मझरिया देवघाट का बाबा है, संसार का बाबा है। ये मैया हमको बाबा ने बना दिया। देखो ये मैया इतना शक्तिशाली है, अग्रम पार है, वही से संसार चलता है। मैया का भर से और बाबा का भर से क्या ये मैया को कुछ बहुत शक्तिशाली है। और काट मार को लिए कुछ क्षमा करवा देना, यही पर से कहो। ये मैया का कहना है, ये बाबा का कहना है। काट मार से बहुत नफरत है बाबा को, मैया को, यही बात हमारा कहना है। हमार नाम राम जन्म प्रसाद यादव भेल। हम महागढ़ी माई नगर पालिका वार्ड नंबर 7 के पूर्व वार्डाध्यक्ष अभिन श्री नेपाल राष्ट्रीय माध्यमिक विद्यालय के अध्यक्ष अभिन वर्तमान में। अब शोभा यात्रा से अब हम मेन विशेषता शोभा यात्रा से मेन विशेषता कथी बा कि मेला के पहला लोग के बारे में एगो प्रचार भेल। दूसर का ये शोभा यात्रा में जितना लोग भाग लेवले न वो लोग सब लोग पुण्य के भागी बनल है, जना नहीं। जितना लोग ये शोभा यात्रा में अगर आत्मा शांति आत्मा से निमन विचार से जितना लोग भाग ली न वो सब लोग पुण्य के भागी बनी। और
जिसे बर्बादी देवघर में डालने का समर्थ होते हैं। हे दुर्गति के हे गढ़ी माता, मैं आवाज़ी हूँ कि दुआ शरण में आया हूँ। आता ही समय में दया का पात्र हूँ, आप जैसा चाहे वैसा ही करें। अज्ञान संस्कृति बंधन होने के कारण से भूल से जो कुछ मैंने कम किया गढ़ी माता, आप मेरे बल में स्वीकार करें और मुझे प्रसन्न हो गए। आप खुद से विमुक्त रक्षा करने वाली सातों महीने की कहकर मोक्ष प्राप्त करते हैं, जिसे बर्बादी देवघर में डालने में समर्थ होते हैं। हे दुर्गति के हे गढ़ी माता, मैं आवाज़ी हूँ कि दुआ शरण में आया हूँ। आता इस समय में दया का पात्र हूँ, आप जैसा चाहे वैसा ही करें। अज्ञान होने के कारण से भूल से जो कुछ मैंने कम या अधिक कर दिया हो तो सब अपराध क्षमा करें और मुझे प्रसन्न हो गए। हे जगत माता, हे कामेश्वरी, हे सचिदानंद, हे गढ़ी माता, आप मेरे बल में स्वीकार करें और मुझे प्रसन्न हो गए। आप खुद से विमुक्त रक्षा करने वाली सातों महीने की जनवा मेरी नहीं, आप मेरे लिए हुए इस जग को ग्रहण करें।
जे भी श्रद्धालु भक्तजन लोग शेयर करेला हार्दिक अनुरोध करेके ध्यान से हो जाएगी शुरुआत। जगत बसे विरंग जल
देवी जगदम्बा की, अपने अपने माता पिता की, अपने अपने देववृंद की। आज सब लोग शुभ नम्र बिंदु का आरती के दर्शन करके जाइए और आरती में प्रसाद मिली जाएंगे। सदा वसन्तं हृदयारविन्दे भावं भवानी सहितं नमामि। त्वमेव वन्दे च सखा त्वमेव मैया की, वासी मैया की, हनुमान जी महाराज की, बाबा भोलेनाथ की आज की महाआरती की। अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, विश्व का कल्याण हो। गौ माता की रक्षा हो, गौ माता की रक्षा हो, सत्य सनातन धर्म की पंडित जी सबको मैं प्रणाम। जय गढ़ीमई। गढ़ीमई जगत जननी माता के आज शुभारंभ शोभा यात्रा आज जे रलख उस शोभा यात्रा में हमनी के नगरवासी, क्षेत्रवासी, जिलावासी और देश विदेश में रहल हमनी के गढ़ीमई माता के भक्तजन लोग के हम हार्दिक अभिनंदन करतानी और साथे इस शोभा यात्रा में भाग लेके और सभ्य भव्य इस शोभा यात्रा के बनावे खातिर जे अहम भूमिका भक्तजन लोग कैलक है लोग ओकरा लेके हम अपन पूरे नगरवासी के तरफ से, हम अपन व्यक्तिगत तरफ से हृदय से धन्यवाद देवे के चाहतनी। आज से हमनी के गढ़ीमई पंचवर्षीय मेला के शुभारंभ होखेला। आज के दिन से जौन हमनी के एकदम सभ्य और भव्य भइल है और आए वाला मंसिर के मेला में हमनी के अब मंसिर के मेला के हमनी के पूरे हमनी के गढ़ीमई पंचवर्षीय मूल समिति और यहाँ के नगरवासी, क्षेत्रवासी और जिलावासी, यहाँ के प्रदेश के सरकार, मुख्यमंत्री जी लगायत प्रदेश के मंत्री जी लोग, केंद्र के तमाम हमनी के केंद्र सरकार इ मेला के कैसे सभ्य और भव्य बनावल जाए कह के सब लोग अपना अपना ठाव से एकदम चिंतित बा लोग और सब लोग भी इ मेला के सभ्य और भव्य बनावे खातिर प्रतिबद्धता भी कैले बा लोग। ओकर झलक भी अपने लोगन के मिलल है। इ आज के शोभा यात्रा में देखनी है आम जनता और पत्रकार साथी लोग, सुरक्षाकर्मी साथी लोग, संपूर्ण लोग अपना हृदय खोल के सहयोग कैले बा लोग। एकरा लेके हम पुनः सब केहू में हम धन्यवाद देवे के चाहतनी और साथे गढ़ीमई पंचवर्षीय मेला सभ्य और भव्य बनावे खातिर नगरवासी, क्षेत्रवासी, जिलावासी, देशवासी और विदेश में रहल संपूर्ण भक्तजन लोग के हम अनुरोध करे के चाहतानी कि गढ़ीमई पंचवर्षीय 2081 के मेला अपने सबन मेला में भाग ली और मेला के भी ऐसे ही सभ्य और भव्य बनाई। ये कहते हुए हम अपन दो शब्द रखतानी। जय गढ़ीमई। नमस्कार। हमार नाम विजय स्वर्णकार बा। हम यहाँ गढ़ीमई बहुमुखी कैंपस ओकर अध्यक्ष बानी। ओकर बाद मेला मूल समिति के प्रवक्ता बानी। अब रहल गढ़ीमई के मेला जो आवेला मंसिर में आवता ओकर आज शोभा यात्रा निकलला। मेला के आज से आगाज हो गया। हमनी के बलि प्रधान मेला है। हमनी के आज मेला से मेला के आगाज कर देनी है। जिला हमनी के 12 जिला भर में अपन शोभा यात्रा घुमा के जब हमनी के आवेला मंसिर में गढ़ीमई के मेला जौन लागेला तो उन दिन पर लागी, मिति में लागी कह के ये सब हम आगाज करनी है। विशेषता गढ़ीमई के तो गढ़ीमई की विशेषता जथी भाखल करब तो पूरा होई। बलि प्रधान मेला है। जथी अपने भाखल करम तो उन सब पूरा होई। और पूछल जब
हमार नाम बा सरबजीत बैठा, गावी से मिठुआ बा, माधव नारायण नगर पालिका वार्ड नंबर 5। मेला में बहुत बड़ा भीड़ देख ली है। 40 किलो 50 किलोमीटर में चल रहा शुभ यात्रा। मोटा मोटी 15-20 हज़ार तक गाड़ी हुई, 50-60 हज़ार तक आदमी हुई। ऐसे ज़्यादा रोड में एने ओने हुई तो फरके में लाखों बा। बहुत खुशी बा लोग कलश यात्रा के शुभकामना बा। अब